के ढंग करै, आज घलेंगे के ना तेरी रोटी? ल्याऊं सूं। एक घंटा हो गया इस टिप्पण नै भीतर लिए के बड़े नै। ल्यो। वो ये मैं चार टीकड़े घाल दिया नी, इस टिप्पण में बहुत घणी आण लगा दे है। न्यू भी देख ले, आगे काम पर जाणा है, कितनी वार हो रही है? एक घंटा लेट हो रहा। 2-4 मिनट ऊपर नीचे। एक घंटा लेट हो रहा हूँ तेरे 2-4 मिनट के चक्कर में। ठीक सै, ठीक सै, मैं जाऊँ ही। रुको, जाओ कित सो, एक बार मेरी बात तो सुण ल्यो। इब के बात रहगी? पहले बता देंदी मन्नै, के बात थी वा। घर का सामान खत्म हो रहा है। ले, घर का के सामान खत्म हो गया? ना हल्दी, ना जीरा, ना मिर्च। अर वो अंकुश की वो रजिस्टर ल्याणा है अर पेन। रजिस्टर ल्याणा है, पेन? हाँ। इब 3-4 दिन पहले तो उसतै एक रजिस्टर ल्या के दिया था मन्नै 50 रुपया का। तो भर गया होगा, वो क्या कागज पाड़ के बगावै है? कोई ना, ल्या दूंगा। पेन किसा ल्याणा है? लीला अर लाल। ठीक सै, ल्या दूंगा। ये बात मन्नै भीतर भी बता देंदी, रोटी घालती घालती। हाथां तै घालै थी रोटी, मुंह तै ना घालै थी। कोई बात ना, ल्याइयो सांझ नै। ले आऊंगा। लुगाई सोच लिया कर के मैं काम पर जाऊं, अगला जांदी 20 डांट मारै, वारी जाऊं। समझा कर, अपणे काम करणिया कोई आदमी आवैगा अर वो वारी आवैगा तो आपणे दुख नहीं आवैगा? 2-4 मिनट का तो फर्क होया है, कोई 1-1.5 घंटा तो मन्नै लगाया ना। एक घंटा लेट हो रहा हूँ आज। घड़ी में एक बार टाइम देखिए भीतर नै जाके। देख लिया मन्नै टाइम। देख लिया, अच्छी बावली लुगाई है, बखत तै पो लिया कर इन रोटियां। बखत तै पोऊंगी, आज ये 2 मिनट लेट होगी, एक घंटा बता दिया उससे का ही। देख ले, सारे मजदूर आगे, कामचोर इब लग कोनी आया सै। राम राम बाबूजी। हाँ, राम राम। आरती की थाली ल्याऊं? के हो गया जी? के हो गया? दिखदा कोनी, टेम देखिए फोन में। थोड़ा वो आज घर नै रोटी पोण में वार कर दी घरआळा नै। तो वा मन्नै ओट राखी है के? रोटी टेम पर उठ के बणाया करो, मन्नै मेरे काम तै मतलब सै। वो जी घरआळी की आसंग कोनी थोड़ी, इस मारे लेट होगी बेचारी। तो आसंग कोनी, उन्नै गोली पाणी दुआ, मन्नै के मतलब तेरी घरआळी तै? गोली दवाई लेण चला गया, जिद तो वार होगी जी। आगे तो ना हो, मैं सांझ नै वार ताईं कर दूंगा इतना काम, कोई बात नहीं। सांझ नै वार उर तक किम्मे कोनी कराणा। इब देख ले, लागदा हो ना, तो टेम देख ले, 11 बज रहे हैं, आधी दिहाड़ी दूंगा, अर ना फिर लांडा ला लिया तै। कोई ना, आधी दे दियो। आधी दे दियो। काम का, जिस दिन काम मांगण आया था, उस दिन तो कुकर गिड़गिड़ावै था, जी मैं आ जाऊंगा, मैं तो न्यू कर लूंगा, टेम पे आ जाऊंगा, कोई शिकायत का मौका कोनी दूं। ये भी के है, न्यू बता दे ना। कोई ना, मैं आगे तै टाइम पे आया करूंगा जी, कोना दूं शिकायत का मौका। आज वो घरआळी की आसंग कोनी थी, इस मारे लाग गया टेम। पहला तेरा दिन है, उसे दिन तू टुच मटोले करण लाग रहा सै। आगे के करेगा, न्यू बता दे। आगे नै टाइम पे आया करूंगा जी। ठीक सै। आगे नै काम पे, काम का लाग जा उड़ै। इस पर ज्यादा काम लियो रे, लेट आया यो। अरे लेट तो म्हारी जाएगी, क्या करे तो आओगे, हम लेट कोनी। क्यों गर्मी में दुखी हो रहा है? टी-शर्ट और लोअर पहन लिया कर, साड़ी किते ब्याह में ना जाओ बेटी, जद पहरया कर। माँ, वे तो सारी हाण पहरी रहूं हूँ, कदे कदे जी कर जाए इन्ने भी धरी धरी देख के। जी है, किते पार्टी हो, किते शहर में जाओ बेटी गेले, जब पहरया करे है। दुखी हुई रह बेटी, मेरा जी दुखी पावे, जब तू नू दुखी रहे। ए माँ, कोई ना, ये भी पहरी है, फिर चेंज कर लूंगी। चल ठीक है। के बना? बताओ के खाओ? खुशी? कोई बना दो। कौन बोल रही? हाँ। मौसी, राम राम। राम राम। बेबे, थोड़ा चून लेण आई हूँ। अर तेरे जेठ की रोटी तो मन्नै बणा दी। अंकुश आओगा स्कूल में तो उसकी रोटी बणाणी है। ले आओ, मैं ल्या दूँ। बैठ जा। बैठ, काम को? गया मौसी। अर वो छोरा के काम करे? स्कूल में जा मौसी वो तो। हाँ। बेबे, तम खेती खाती तो करदे कोनी, है नी? दिहाड़ी मजदूरी करे मौसी। दिहाड़ी मजदूरी के पेट भरया था। पहली पढ़े तो है कोनी, नौकरी लाग जाता, फिर दिहाड़ी ही करेगा। हाँ? के करे मौसी, घर की जिम्मेवारी भी देखनी पड़े, सारे काम करने पड़े। थारे घरक्यां ने के देख्या, पढ़ के ब्याह किया, उसका तो मांग मांग के कै दिन गुजारा करेगी? हाँ? मैं तो मेरी बेटी ने इसे कोनी देख, मार ला तो बड़ी। जीजी, ले। ठीक सै बेबे। हाय रे बूढ़ी, तेरा मारूं तो मेरा मारण नै जी करे। हाँ? के हो गया माँ? इन्ना तो बाण पड़ रही है मांग के खाण की। के हो गया माँ? उसने कह दिया, साइड तै डोंगा भर के ल्या दिया। तो माँ, जरूरत थी तो दे दिया। जरूरत तो बेरा नहीं ना क्या क्या की है, कोठी की भी है, बनवा दे, रुपया की भी है बरतण नै। हैं? साड़ी बांधण नै भी जी करेगा इसका कल। बेहूदी, तन्नै अकल कोनी आंदी, हैं? आई बटेऊ तो कमाए जाओगा, ये खाए जांगे, पाछले दिन जमा नंग होके बैठ जाओगे बेटी, मैं तेरे भले की कहूँ। तो माँ, खाण पीण की चीजां पे के रोक टोक नू? हाय, खाण पीण की चीज? अच्छा, इसका मतलब थारे टंकी भरी है दाण्या की, तो ये खाए जाएंगे। क्यों? मर कोनी रह्या, जीवै है, आपकी का पेट आप भरेगा, तन्नै ठेका कोनी इस बात का। अरे तो दे दिया चून, अर चून के कोई भी चीज ना दिया कर। कदे कहेगी साग पड़्या है, ले जाएगी मेरी जिठानी, फलानी चीज चावल बच रहे हैं, ले जाएगी, कुत्त्यां नै खुआ दे, पर इसे श्यान ना खुआ दे। सुन गया? तू तो सांप पाळण लग रही है, सांप है। इसी तो कोई बात कोनी माँ। ए बेटी, मन्नै बेरा, मन्नै या दुनियादारी देखी सै, खा के तामने गुर्रावेंगे, और गुर्राव गुर्राव उनके जमाना इसा रहा है, एक टाइम इसा होगा, तामने काढ देंगे, ये ठेकेदार बन जाएंगे, थारा ए खा के नै। हैं? आगी समझ में? ई पाछा पल्ला गांठ मार। मांगणियां नै दे देगी, औरां नै, भिखारियां नै, पर इन्नै चीज ना दी। सरीकी होया करे देवर जेठ हो। पढ़ लेंदा, लाग जांदा, इब हांडै दिहाड़ियां पे। अक्से भी तो पढ़्या होगा, जद माँ बाप जिंदे होंगे। पर क्या ना, नीत इसकी आए थी सदा ए तो मांगण खाण की। ठीक सै माँ, आगे तो कोनी दूंगी, टाल कर दूंगी। हाँ, कोई भी चीज नहीं दे देगी। मैं नू कहूँ, इसने तो बाण पड़ी है, या इब चून मांग लेगी, सांझ का तेरे जेठ आओगा, सब्जी के पीसे कोन थे, चाहे तू पीसे देगी, चाहे तू सब्जी देगी। और आपने तो ये देख ले, और आपने की बहू कोनी अपने पड़ोस में, उसे बरगी है सारी, उसे बरगी। उसने न्यूए मांगे सरजे है, कदे किमे मांग ल्याओगी, किसे कदे किमे मांग ल्याओगी, किसे कदे किमे मांग ल्याओगी। मांगण की बाण पड़ जा ना उस माणस ने, वो करके कोनी खावे बेटी। माँ, बाकी या बात तो सही कहो, मन्नै तो सोची ही कोनी थी आज तक। हाँ, आगी ना दिमाग में, सोचण की बात सै ना। तो किसे का मांग के ल्यावे और मांगण आला आ जाए ना उसने देवे। आपका करके खाण आला आदमी सही होता है, ये भगवान भी देखा है। सही कहो माँ। हाँ, और मैं कहती, मेरे तो सिर में दिमाग बड़ा कोई, दूध में पत्ती भी आ गई। एक बार बना के ल्याई माँ। ये तो एक दिन सब खा जाएगी बात। माए। हाँ बेटा। वो काबर तो कह दिए, मंगा दे तीन किताब। बेटा, आज लेके आओगा सांझ ने। कही थी मन्ने तेरे बाबू तो तड़के काम पर गया जब। वो मास्टर रोज पीटा मन्ने। बेटा, मन्ने तो कह ली उसते, और काम के पैसे मिलेंगे, आज जरूर ले आओगा। देखिए, हाथां पर निशान भी हो रहे डंडा के, रोज कहेगा मास्टर छक लिया। न्यू कह तो कोन ल्याओ भाई किताब। फिर कह देता मास्टर तै न्यू कह जी, मेरा पापा आज ले आओगा। कह बा कहूँ, आज नहीं आंदा न्यू कह मास्टर थारा। के बताऊं भाई, कही तो थी मन्ने, आज दिखा मिल के तो ना, फिर मैं जाऊंगी किसे धोरे, मैं लेके आऊंगी। मैं तीन किताब मंगा दे। ठीक सै। ठीक सै। ले, के बात, कोनी उतरया किताब? आ गया आप? आ गया मैं तो। तो आप तो ना उतरे, उस छोरे की किताब ल्या दी? कित ल्या दी, दुकान बंद होगी, ईब काम तो छुट्या हूँ। वारी आया आप भी कती। वारी तड़के गया नहीं था, जब नहीं कहूँ था तेरे तै, आगे इतनी मार करवा दी उरे, जान दिए 20 तै डांट मारी अगले ने, हैं? चार आंगल का छोरा है, बोलण भी ना दिया, न्यू बोला आधी दिहाड़ी दूंगा। अरे देख, 7 बजे ताई काम करके आया हूँ, अर आधी दिहाड़ी लाओगा अगले। 3 दिन हो गए उस छोरे ने पिटते ने स्कूल में। तो पिटते ने 3 दिन हो गए, किमे रुपये धेली मिलेगा जब बतलावांगे। और सरकारी स्कूल में किताब मिलण लाग रही बालकां ने। स्याणा भी 8वीं क्लास थी मिले है, आगे ना मिलती। ले, ये भी आछे फाड़े हैं। न्यू कहा करते 10वीं क्लास ताई तो बालकां ने फ्री पढ़ाऊं, किताब दी है, ड्रेस दी है। कितना ना मिलती वे, 9वीं 10वीं की मोल लेके आनी पड़े किताब। तो को बालक होगा गाम में, उसकी पुरानी किताब ले ले, आधे रुपया में तो मिल जाएगी। कही थी मन्ने उसते, वो न्यू बोल्या, माँ, ना मिली मन्ने तो किसे की, तीन किताब लेनी है और वे ल्या के देनी पड़ेंगी उसकी। तीन किताब ल्या के देनी है, मैं बूझ के दूंगा। इसा तो बावला यो छोरा है, अर इसी बावली तू होगी, ना तो तू किसे ने बूझ सकती, ना वो छोरा किसे ने बूझे। के मैं पैसे दिए? हाँ, कितने पैसे देता, पैसे मांगण का मुंह था, गया तो 11 बजे हूँ। तन्ने बेरा, आज मैं तेरी तो मन्ने रोटी बना दी थी, अर मैं अर अंकुश रह रहे थे, खुशी हर के गई थी, अर वा मौसी लगी उलाहने देण। वा क्या खातर उलाहने दे दी? वा कहण लग गई कि मजदूरी तो के पूरे पाट जाएंगे। ले। के मैं कहण लग गई वो मेरे ते। पूरे पाटण ना, हम अपना काम तो चला रहे हाँ, दूसरे तो के मैं नहीं दुखी कर दे किसे ने। के बताऊं मैं ये? कोई ना, बड़ा स्याणा आदमी न्यू कह दिया रे, घणी दिल पर नहीं लिया रे, बड्डा ही बातां ने। ठीक सै। ना भगवान ने म्हारे ऊपर ये इतना दुख क्यों गेर दिया? ए, किमे ना दुख गेरा, ठीक सै, जो कर्मां में लिखा वो होया करे। स्याणा दुख है यो, म्हारे तो एक बालक की किताब भी ना ल्याई जाती। कमा के तो खाणा पड़या करे, अर उतार चढ़ाव जिंदगी में न्यू चालती रहा करे। इसने दुख नहीं मान्या करते, हंस के काट्या करे टेम ने, ठीक सै। अर गोली दवाई ले ले किमे, एक आधी सर सर की दर्द की गोली पड़ी, वा ले ले, बुखार उतर जा। गोली दवाई कोन्या घर ने। ताता पाणी धर राख्या है? धर राख्या ताता पाणी। ले नहा के मैं ल्याऊंगा पाणी की दुकान में ते, तने ताप की गोली ल्या के दूंगा। चलो मैं घाल दूं पाणी। रहण दे, मैं घाल लूंगा, पहले ए संग कोन्या तेरी। कोई ना। इस फोन ते भी अलग दुनिया है। आ गए आप? मैं तो आ गया। के देखे जा इसमें तू? किमे ना, गेम खेलूं थी। बालक खेल्या करें गेम? टाइम पास करूं थी। के बात है, टाइम पास ना होता तेरा? सारा काम को निपटा लिया था, माँ तै भी बात कर आई थी, फ्री पड़ी थी, के करती फिर? आँखां ने खराब कर दिया, पहले चश्मा चढ़ रहा है। कित्ते कोनी हूँ मैं। ये बोल बोल के तो होगी। न्यू कहूँ था, वो किमे कैश धरया है, तन्ने चाहिए उतना रख लिए, और बाकी मैं थोड़ा भाई ने दे दूंगा। भाई ने दे दोगे? तन्ने बेरा कोनी, दवाई लाया कर भाई। न्यू बताओ, थारे कद समझ में आओगी? थोड़ा तो दिमाग लगा लिया करो। दिमाग के लगाना इसमें? कद तई करोगे थम उनका? जब तक मेरा चालेगा, करूंगा। थारे समझ में कोनी आवे। न्यू देखो, उनका तो हर बार का हो रहा है, हर महीने थम ही देते रहो हो। पेमेंट आवे जब तो दे ही दो हो, और बीच में देते रहो वो अलग। अरे तो के हो गया, जब भाई का काम बढ़िया ना चल रहा, बेचारा दिहाड़ी मजदूरी कर रहा है, मैं दे दूं तो उसमें के हो गया? करे है तो वा उसकी गलती है, पढ़्या क्यों ना? यार रटन ना लगावे, मेरे खातर ना पढ़्या वो, ठीक है? थमने तो बस या दिखा है, मेरी खातर ना पढ़्या, अगला का जी कोनी होगा। और फिर शुरू तै ही उनने तो वो काम करया है, कदे न्यू तो सोचे कोनी पढ़ लिख के किमे बनूं। देखण आई थी तू, शुरू तै वो काम करया है। उसने अपना छोटा भाई दिखा था, दिहाड़ी मजदूरी करके मेरी फीस भरया करता। आज जब मेरा टाइम आया तो मैं नाट जाऊं। कितनी बार करोगे तो? एक बार करया करे, दो बार, तीन बार, थमने तो हर बार की रट पकड़ ली। यो भगवान देण लाग रहा है। फिर देण लाग रहा तो घर ने यूज क्यों ना करते उसने? तो घर ने क्या कमी है? कमी हो चाहे ना हो, रखो, सेविंग्स करो, आगे बालक कोनी होंगे अपने? बालक होंगे, कर्मा का आगे आ जाएगा। कर्मा का आगे ना आया करे, बनाना पड़या करे। देख मेरी बात सुन, तन्ने जो चीज चाहिए वा टाइम पे मिल जाएगी, बाकी मेरे और भाई के बीच में बोलने की जरूरत नहीं है। मैं बोल ना रही, मैं समझा रही हूँ थमने, अगर समझ में आ जावे तो। मैं तेरा समझदार हूँ, सारी समझ में आवे है। मतलब ना माननी थमने? मेरी माँ के पेट में जन्म ले रखा उसने भी। जन्म ले रखा तो थारी माँ ने न्यू थोड़ी ना कही थी अक जिंदगी भर कर के खोता रही उनने। एक साल होया नौकरी लाग तने, कितने दिन हो गए? एक साल कम होवे है के? एक साल में न्यू देखो रुपये कितने भेज दिए थमने उनका घर ने, आज तक एक भी बावड़ को उल्टा आया है? अच्छा, इसलिए दूंगा मैं कि कल मन्ने वापस मिल जाएंगे। तो यो तो हक बणे है, और वो तो बड़ा हो रहा है, उसने तो देने चाहिए बल्कि। पहले तो न्यू बता, इतना दिमाग आ कड़े तै गया तेरा मासी को? दिमाग कड़े तै हो था, मैं तो खुद दिमाग लगाया सै आज बैठी बैठी ने। खूब लगाया तने दिमाग, बढ़िया चीज में तो ना लगाओ तू। बढ़िया ही चीज है, घर की बचत खातर कह रही हूँ मैं। न्यू रुपये खराब करते रहोगे, काल ने के बेरा के हरी बीमारी आ जा। कोई बात कोनी, आओगी तो मैं देखूंगा, मैं कमाणिया हूँ ना। कित तै ले आओगे अर्जेंट एकदम तै? क्यों, मेरी चलती कोनी थोड़ी बहुत है? चल है, पर न्यू थोड़ी ना कोई बीमारी आ जा तो एकदम किसे तै मांगे। अरे खुद के पास भी तो सेविंग्स रखा करें, क्यों ना समझ रहे तुम या बात? भाई कितने के ले ले है, जो उसको ऊपर देखण लाग रही बस, उस तै दे दे वे चीज पे, हैं? थमने कोनी दिखे वे, क्योंकि थम तो कमाण लाग रहे हो, घर तै रुपये जा, मन्ने दिखे है। 4000 रुपये दूं, वो भी तने बेरा है, दवाई ले आओ बेचारा। अरे एक भाई। रुपया अपने ऊपर ना लगांदा। तो महीना में बीच बीच में दे दो हो। तो कितने के दे दिए? 500-600 रुपये दी जा है। अरे वे घर ना के किन्नू कहते कोनी, कदे उसकी बहू आके खड़ी हो जा, मन्ने यो दे दे, फिर शाम ने आओगी अक मन्ने वो दे दे। या तू ना बोलती, तेरे भीतर किमे और बोल रहा है, ठीक है? हाँ, ये चीज कह दी ना, भलाई की कह दी, जब न्यू कहो अक बस। और ये भलाई, जाके रोटी घाल ल्या और दोबारा जिक्र ना कर दिए। कोनी घाल रही मैं, कह दो उनने, दे जांगे। बिना बात ने बात ना बिगाड़े, कह दिन तेरे तै। मेरी गैल तो हमेशा लड़ाई ये करनी हो है। लड़ाई करनी हो है। अरे लाग रहे हैं मिस्त्री, हो जाएगी कोठी तैयार। वैसे थारी भी करवानी थी, करवा देंगे अपनी जान पिछाण का मिस्त्री। ठीक सै। बाबूजी, करया वो काम मैं सारा करया। तो करे तो अच्छी बात सै। मैं न्यू कहूँ था, वो किमे पैसे चाहिए थे। पैसे चाहिए थे? अच्छा, तेरे 700 रुपये बने, वे चाहिए के? ना ना, 700 कोन्या, 2000 रुपये चाहिए। 2000 चाहिए? 2000 का के करेगा? वो छोरे की किताब ल्याणी बाबूजी, मास्टर रोज पीटे मन्ने, रोज खड़ा करे। किताब ल्याणी है? मैं तार दूंगा आपके, उरे काम करके तार दूंगा। पक्का तार देगा ना? हाँ हाँ, काम आपका ही तो करना है, और कित जाऊंगा मैं? आप तो कहता रखी, जब आपका चेजा चालेगा इतना काम करूंगा मैं। देखिए कदे 2000 लेण दे अर गोली हो ले। ना ना, देख लो, उस दिन पाछे टाइम पै आऊं और टाइम पे काम करूं। बस वा तो जी मेरे घर आली की आसंग ना रहंदी, वा बेचारी बीमार सेमार सी रहवै है। तो मैं न्यू कहूँ, 2000 तो दे दूंगा तन्ने, रुपया की कोई टाल कोनी। न्यू है, बालक की पढ़ाई खातर मांगे है, बालक का मैं भी बुरा कोनी चाहता, ठीक सै पढ़ लिख के, तो हम तो न्यू रह गए, वो तो किते लाग जाएगा नौकरी नाकरी। और पाछा रोज रोज नहीं मिलेंगे, 15-16 दिन की मेरे रुपये नहीं है मेरे धोरे। बस जी, आपके पूरे कर दूंगा, पर न्यू करना है कि सामान चाहे उसके तो देने ही पड़ेंगे, न्यू काम कोनी चाले जी, म्हारा तो दिहाड़ी मजदूरी का ही काम है। तो तू के एकला है? मन्ने औरां ते भी देने हैं। आज तू मांगे, तड़के दूसरा मजदूर आओगा, बताइए किस किस के पूरे पाड़ूंगा मैं? चल ठीक सै जी, आज तो दे दो, अर पाछे देख, 15-20 दिन पाछे दे दियो, ले चलो। हाँ, 15-20 दिन पाछे दे दूंगा। ठीक सै जी। इब तो एक काम कर, 15-20 तो आड़े बजरी की और रह रहे हैं, वो गेर दे, इतने मैं रुपये ले आऊंगा। ठीक सै, वो तो मैं ही गेर दूं जी। हाँ, जा। ले दियो तो गाजा करके। अरे ले दूंगा, नाटदा कोनी। वा किताब वाली दुकान बंद हो जा जी, वो बखत तो चला जा है। अच्छा, या बात भी ठीक है, चल। ठीक। आऊं मैं, चल। ठीक है जी। अरे अंकुश, इस किताब ने पढ़ा भी है, आगे इसका कानी देखी जा भाई। ना आ काम ना बावला बना रहा है। पढ़ूंगा बाबू। देखिए भाई, दांव पड़िए, कदे वो मांगे आले छोरे आली कर दे। वो किताब ने धरे आगे बैठे रहा था, सारे घर ने बावला बनाया रहा। अक छोरा पढ़ा है, पढ़ा है, और वो फोन ने धर के किताब का मैं उसने देखी जाया था। गवांड में छोरी लेके भाज गया, बता के इज्जत रहगी वो माँ बाप की, के छोरी के माँ बाप की रहगी। भाई, इसा काम ना करती है, मैं तो दिहाड़ी मजदूरी करणी आदमी। ना बाबू, इसा काम क्यां तै करूंगा, मन्ने दिखदा कोनी कि मेरे घर के हालात किसे चल रहे हैं। ले भाई, घर के हालात तन्ने दिखे जांगे ना, तो भी बढ़िया है। ना बाबू, मैं पढ़ूंगा, जब तो नौकरी लागूंगा, जब तो तेरी दिहाड़ी मजदूरी छुटवाऊंगा। मन्ने भी शर्म आओगा, मैं चाल देनी, ये लोग ताने मारे है कि थारा बाबू दिहाड़ी मजदूरी करे है। चोखा भाई, मेरी दिहाड़ी मजदूरी का छुटवा देगा ना, यो भी एक सुथरा दिन आवेगा। बात तो स्याणी स्याणी करे है, समझदार है। अक्षय, आजा। राम राम। आजा देख, उठ ले, बैठ जान दे अक्षय ने। बैठ जाइए भाई। और ठीक ठाक सै भाई? हाँ, ठीक सै भाई। तू बता। मैं तो ठीक सूं। अरे, मैं तो इसने समझाऊं था। मखा कुछ दाऊं पढ़ लिया कर भाई, कदे हमने बावला बनांदा हो। देख तो ले, तू क्यां की किताब पढ़ा है यो, तन्ने तो दो अक्षर आवे हैं। सही पढ़े है यो। मन्ने बेरा, मैं स्कूल में भी जाके आया था। मास्टर बताओ तो होशियार है। भाई, तू जांदा रह स्कूल में। देख, मन्ने तो के मानदा कोनी। Our new school में जाना है, वो मास्टर के के बताण लाग जाए, मेरा तो समझ में ना आंदा। कोई नहीं, उन बातां ने छोड़ भाई, किमे याद भी रह कि नहीं तेरे? के हो गया? क्या तारीख हो रही है? क्या तारीख होगी रे? 22। ले, 22 तो तारीख हुई है। तो दवाई कोनी लेनी भाई? अरे किमे ना है, न्यू चाल रहा है, डॉक्टर की सारी नहीं मानना। बावली बात नहीं करे यार भाई, दवाई खांदा रहेगा तो ठीक रहेगा, बीच में छोड़ दे फिर वो काम। अरे ठीक सूं मैं, जब तो कोनी ले आया। क्या ठीक सै, दवाई चाल रही है तो ठीक सै, और बंद करके देख। अरे जितना आराम से इतना तो टाल करा, रोज रोज कितना जहर खाना भी अच्छा कोनी, यो भी बैठा देगा। जब 3 साल तै दवाई चाल रही है, इब एक महीना में छोड़ देगा, फायदा के फिर उसका? भाई, मैं तो छक लिया, सच्ची बूझे ना, ये गोली रोज रोज की मेरे ते ना खाई जाती। भाई, अब तो खानी पड़ेगी, मजबूरी है। अरे घर ने खुराक खावांगे, अपने ठीक हो जावांगे। ये खाओ हो ना, जब थोड़ा बहुत काम करो हो ना, बैठ जाओगे कती। डॉक्टर ने बहम बनाए रखा करें। एक तू और तो अपने देवर के गैल सारा लगा दिया है। तो गलत के कहूँ, सही कहे मेरा देवर भी। सारा ही बात बोले भाई, शरीर ठीक होगा जब आदमी सब कुछ कर सके। अक्षय, तो जमा सही हूँ, सांस ना चढ़दा, सारा दिन काम करूँ बता। इबे कोन चढ़दा बाबू, पाछे बेरा पाटेगा। अरे इबकै दवाई बढ़िया दी थी डॉक्टर ने, उन तो ठीक हो गया लागू मैं। ठीक है। भाई क्यों बोल रहा है इस बात ने? एक बार खांसी उठ जाए है, सांस कोनी आंदा। इब तो तेरी भाभी ने बूझ ले, रात ने माड़ी सी भी खांसी कोनी आंदी, तू दिन में खांसी उठने की बात करे है। हाँ तो बीड़ी बाड़ी छोड़ दी जब हुआ ऐसा। हाँ तो जद है, क्यों दोबारा बीड़ी पीऊँ ना का, बता क्यां तै दमा होगा, और क्यों होगा? डॉक्टर ने तो कहे था, अक हुक्का बीड़ी कदी छोड़ देगा तो आप ठीक हो जाएगा। तो जितने दिन की दवाई गोली उतने दिन तो खा। अरे कौन सा घणा टाइम रह गया, 4 महीने की दवाई और लेनी है। अरे 4 महीने नहीं हो जाएंगे के? मन्ने तो 4 साल पर के लागे है भाई। तड़की गोली ल्यो, दोपहर गोली ल्यो, फिर सांझ ने गोली ल्यो, पूरे दिन ये गोली गोली खानी रहे है। रोटियां तो न्यू मान ले, तो ये 4 साल खा, 3 साल खा ले बाबू, 4 महीने नहीं खा सकता? अरे राजी खुशी में कौन खावै? अरे तो ठीक हो गया, ठीक हो जा आदमी, फिर भी जहर खाणा जरूरी हो गया? कोई ना, मेरी बात सुन भाई, मेरे गेले चल, मन्ने जाणा है हरियाणे, ले चलूं तन्ने गेले, फिर भी ऑटो वाटो में जागा। अक्षय, क्यों बहम कर रहा है? बहम कोनी तो मेरी बात सुन दे भाई, कही है, चल मेरे गेले। ओ भाई, देख, कोन्या इतना जुगाड़, कोनी होंदे दवाई पाणी के पूरे। तन्ने देणे पड़े हैं। किसी बात करे भाई तू? तू देण लाग रहा है, तेरा भी तो घरां खर्चा है, अक तू एकला हो है। तो भतेरी सैलरी आवै है, तेरे 4000 में गरीब ना होंदा। अरे मेरे 4000 में गरीब ना होंदा। देख, एक को बूंद कुएं में तै काढण लाग जा ना, वो भी खाली हो जाएगा एक दिन, समझ गया? भाई तै बढ़ के ना होंदी ये चीज। ले, तू के मानैगा इब? फिर के बाबू, आप ही के रखांगे, मैं नौकरी लागे पाछे सारा कर्जा तार दूंगा चाचा का। पढ़ ले, पढ़ ले, अरे कर्जा तू। ले, हौसला तो बढ़िया है छोरे का, सोच तो बढ़िया है। अपण्यां का बदला ना होया करे भाई, अर ना अपण्यां कोई कर्जा होया करता। भाई भाई के काम आया करे, पागल। बालक सही सी बात करे, उसने के किया? कोई ना, अब भाई इसकी बात का बुरा ना मान जिए तू। अर अक्षय, इन्ने अपणी गेल ले जाइए, यो पाछे तो नहीं जागा दवाई लेण। आ रहण दे। क्या भाई, साथ साथ में जाऊंगा। चल भाई, खड़े हो। ओ भाई, मन्ने उदय सिंह कै जाणा है। आजा भाई, फिर जा उदय सिंह कै। अरे चल, चल ही बे। उदय सिंह कै सांझ नै चले जाइए, इबे जाणा जरूरी है? टाइम ना फिर। इब्बे जाणा था, ये क्या और गलत सहारा लगा देगी कि मैं यो बहमी हो रहा है। आजा। रोज रोज की जरूरी कोनी। आजा, आजा। और बेटा ध्यान तै पढ़ लिया कर, पढ़ लिख के कामयाब हो जा। हाँ खुशी, थारे तो कोनी समझ में आंदी दोनों जण्या के, कितनी ए समझा दूं मैं तन्ने अर बटेऊ ने। के बात होगी माँ? बात होगी, बात सिर पे का पाणी जा लिया। जिस दिन सड़क पे बैठोगे ना, गाल में बैठोगी, तो हमने उस दिन बेरा पाटेगा। के बात होगी माँ? किमे बात भी हुई होगी, बताओ तो। हाँ, तन्ने बेरा है कोनी के के हो रहा है इस घर में? और तो और, दवाई भी दुआ के ले आया है इब फेर इतने कहणे के पाछे भी। माँ, के बताऊं, मेरी तो मानता ना, मन्ने तो और दिन भी कही थी, मखा क्यों रुपये दिया करे, घर ने जोड़ांगे किमे, आगे काम आवेंगे, हर बीमारी सौ काम हो जा। न्यू बोला, फालतू मत बोल्या कर। मैं न्यू कहूँ खुशी, तू मेरी बात सुन, जै लुगाई मनाण पा जा ना आदमी ने, चाहे कितना रुस्योड़ा, कितना बिगड़्योड़ा, कितना बेकार हो, मना ले। और न्यू नी गुस्से तै, गुस्से तै नी, प्यार तै। तू इसा प्यार कर उसतै, इतनी मीठी बोल उसतै कि वो उनने भूल के ना बस अपणे माँ बेटियां के गुण गाए जावे। और वो क्या करे ना, तरिया चलित्र दिखा उसने किमे उनमें कमी दिखा, फेर मानेगा। माँ, भतेरी प्यार तै कर ली मन्ने तो, पर कोई ना, आप कहो तो फिर तै बात करके देख लूंगी। ए, मैं न्यू कहूँ, तू तो जमा सूधी छिपकली बन जा, जमा गऊ गार बन जा, और उनके इतनी खोट, इतनी गलती, गलती पर गलती दिखा दे, ना होते हुए भी। फेर माणस न्यू सोचेगा, किते न किते लुगाई साची कहवै है, हैं? फेर काबू में आओगा, फेर मानेगा, फेर उन तै मन हटेगा बेटी। माँ देखो, कहेड़ी तो है, मन्ने तो लागता कोनी बाकी। ये क्यों कोनी लागदा? इसी कोई बात होई है के? कोई मानने कोनी मनाने को तो। माँ, एहसान मानी बैठा है उनका, न्यू कह मैं पढ़ लिख के उनने न्यू लगा दिया, न्यू कर दिया। फिर कौन कौन करदा आपका भाई खातर न्यू कह? के न्यारा कर दिया, दुनिया तै न्यारा कर दिया, हैं? मेरी तो सुणै ही कोनी माँ, बोलण तै पहले ही चुप करा दे। बेटी, तू भी कह दिया करे, न्यू कह मेरी माँ है ना, मेरे खातर बैठी आड़ै, अर जै हमें माँ बेटी बिगी ना, तो तेरी आंख्यां में डीड आ जाएगी। भाई के धोरै रहिए फिर, खाइए उन्हें के टिकड़े, वो मांगे तांगे से। समझ में तो जब आओगी माँ, न्यू तो इनके भी समझ में आण की कोनी। इसने आंख्यां में पाटी बंध रही, इसका न्यू नहीं समझ में आंदी। आज कौन भाई का सहारा लावे, कौन भाइयां का गेला मरा है? ना, ना माँ, वो तो मैं बताऊं थी, हैं, काल ने किमे जरूरत पड़ गई, वो भाई थोड़ी ना खड़ा पाओगा। फिर? 2 मिनट में साइड हट जाएगा। ओहो, यो ए मरा है भाई खातर है, इस खातर भाई कोनी मरेगा, वो फेर दन इसने जवाब दे देगा। अर वा दिखदी कोनी, वा इतनी तो धरती में अर इतनी ऊपर है, उसने तू भली ना लाइए। बड़ा टेढ़ा दिमाग की लुगाई आ, घुन्नी सी। दोनों मियाँ बीबी एक बरगे हैं, कमा के तो कदे खाणा नहीं। न्यू दिखे है ना, ये टाइम टू टाइम रुपये भेजते रहे हैं, महीना का आले दिन तो भेजे दे हैं, और बीच में मांगण आ जा वो अलग। हाँ, इतनी आंख तो आपां ने बेरा है, बिना बेरे भी तो पीसे देंदा होगा अक्षय उसने। सारी आपां ने बतावै थोड़ी ना, तने बतावै थोड़ी ना। बहुत सी बात इसी है, तेरे तै लुको के राख रहा बेटी। बता माँ, मेरे तै भी के छुपाण की बात हो थी। क्यों छुपाओ, क्या तो कोनी उसने बेरा है, गुस्सा करेगी, लड़ेगी, हैं? आज आण दे माँ, आज मैं बताऊंगी, आज मैं कह ही दूंगी के तो भाई भाभी ने चुन ले, के फिर मन्ने ही चुन ले। गुस्सा तो नहीं बेटी, फेर कह्या हमने प्यार तै, माणस प्यार तै मानेगा, ठीक है? हाँ, कोनी मानता प्यार तै। तू आज कोशिश करके देखी, हैं? नी फेर देख, मैं सुणाऊंगी उसनै खरी खरी। ठीक। जब मान गया तो ठीक सै, ये पीसे देणे लेणे बंद कर दे, नी 1 मिनट में घर बर्बाद हो जाएगा। कहूंगी माँ। हैं? कहूंगी। कहूंगी। पहली ओड़ै आंदा होगा के मन वो, आड़ै तो बाद में आवा अपणे घरां तो। सीधा तो उड़ै ही जावै है। बेरा नी के घोट कै प्या राख्या, उती काळा मुंह आली नै, इसी दिखदी भी नी। माँ, दिखा, आज आ जाण दे, प्यार तै कहूंगी, छो में एड़ा तो कोनी मानेगा। ए बेटी, छो में मानना नी, वो प्यार में माने, वो मानना कुकर है, इसा के वो लाख साहब हो गया। अर मैं है ना शर्मांदी कोनी कहंदी, मैं न्यू सोचूं, मैं जमाई है, जमाई है, के कहोगी, अर मैं मेरे आलियां पागी ना, फिर देखिए सीधा हो जाएगा। माँ, ना तू तो क्यों कहवै, क्यों बुराई सिर लेवै, फिर काल नै तेरे ऊपर आंगली ठा देगा। वे भाई भाभी तो इन्नै फेर भी बढ़िया लागेंगे। मन्नै कोनी डर लागदा, जद मेरी बेटी का सब किमे लुटण लाग रहा। अर माँ, मन्नै तो नू भी महसूस कोनी होता कि मैं उसकी लुगाई हूँ। मेरे आगे उस भाभी के गुणगान करी जा है। बेवकूफ बणा रहा है, हैं? भाभी न्यू, भाई न्यू, दुनिया देश का है भाभी भाई, इसकी ढाल तो कोई नहीं करदा मरदा किसे पे। और के माँ, नू कोई अपनी सैलरी में तै डेली रुपये कोन देवै, काढ काढ के। रुपये देवै, अगर तो चून देवै, दाणे देवै, कपड़े धुआवै, ए भगवान। रुपया की बात तो अलग रहगी, उरै तै उसकी बहू ना है कि कदे किमे लेके जा, कदे किमे लेके जा। फिर वो न्यारे जाके बिठा रहा, के नू कह आड़ै बिठा ले मेरी छाती पे। अर नू कह ले मैं बिक जूं, तेरी भाभी के गेल बस जा। हैं? माँ, ये बात तो कह ना दिए, नहीं सच में ठा ल्यावैगा उन्नै उरै, फिर उनका और ठा ल्यावैगा, आड़ै ठा ल्यावैगा, धरती पे तो ठा दूंगी मैं उन्नै। तन्नै तेरी माँ का सुभाव का बेरा कोनी। माँ, इनका इसा ही दिमाग है। दिमाग है? के दिमाग होया बेबे, यो आपका घर कुआन का लोगां नै, कौन सा दिमाग है यो? इनका तो मन ही है कि सब किमे ठा कै उनका घर नै भरया होवै। मैं तो अक्षय नै बहुत स्याणा समझा करती, पढ़्या लिख्या। अरे तू बेवकूफ होंदा जाण लाग रहा है। घर की एक एक चीज ठा कै उनकै दिया हुआ है। मन्नै तो न्यू लागै है, उसनै किमे न किमे इस पर करवा रख्या है। हैं? और नी माणस लुगाई की कोन मानै, घणी भाभी की मानै, इसी के हूर की परी है बेबे वा। या तो माँ, मन्नै भी न्यू ही लागै है, कदे किमे सच में तो ना करवा राख्या माँ। सच में किमे करवा राख्या माँ, तू तो मैं कह दूं तो कर ले, आप तो तन्नै ध्यान नहीं, गौर नहीं, हैं? तो माँ, मेरी माँ तू ही होगी, तू बताओगी वो ही तो करूंगी। बस तन्नै तो 10-20 हजार रुपये ल्या के दे दे है, वो घणे हैं। बेटी, रुपये बहुत आवे इस घर में, बहुत रुपये थे, सबे किमे तो लुटा दिया। हैं? ना थारे बालक होंगे, के जोड़ोगे? इनाले तो सब किमे खा जाएंगे, नंग होके बैठ जियो, थारे बालक तो भीख मांगेंगे। मन्नै बालकां की भी, नू बोल्या, आंगे तो अगले अपने कर्म का लेके आंगे। असल में तो ये लिछण रह गए तो बालक होए कोनी, उस तै पहले ही मर लेगी तो। माँ, मैं तो समझा समझा थक ली, बेरा ना मेरी तो मानता ए कोनी। मानता ए कोनी, आंधी करके बिठा दी। एक ये साड़ी ना बांध्या कर, जमा दुखी रहवै है इनमें तू। चल, नहा ले, अर मैं भी नहाऊंगी। सुणै है के स्याणी, बणा दी के रोटी? हाँ। रोटी बणा दी? रोटी बणा दी। तबीयत खराब रही है आपकी, पागल हो रहे हो क्या आप? उठण की आस कोन्या और काम पर जाण की कह रहे हो। एक बात बता, ना काम पर जांगा तो खावांगे के? हैं? उरे बैठे बैठे कै दिन पार पड़ेगी? और आपका किमे हो गया था? क्या होगा मेरे? हैं? अपने शरीर का भी ध्यान कर लो, अक मेरे के दिक्कत हो रही है। आदमी जितने दिन खाट में पड़ा रहेगा ना, इतने दिन वो न्यू ही दुखी रहेगा, और काम करता रहेगा ना, देह ठीक रहेगी। आप लेट जाओ। तू मन्नै बैठा कर दे ना एक बार, मेरी बात सुण ले। न्यू कोनी पार पड़्या करे, काम करणा पड़ेगा। आई समझ में? मैं न्यू कहूँ थी, मन्नै काम की बात कर रखी है, मैं चली जाऊंगी काम पे। तू चली जाएगी काम पे? किसी बात करण लाग रही है, बावली हो रही है के? अक्षय नै बेरा लाग गया ना, सारे कै थू थू हो जाएगी। अक तू काम पे जा है, अक्षय कितना ध्यान रखे है। ना ना, इसा काम नहीं करणा है। फिर ध्यान तो रखो स्याणा। मैं ही कर लूंगा काम, मैं चला जा, कोई ना, हो जाएगा। अच्छा अच्छा, ठीक है। इब तो आपकी जाण की हिम्मत कोन्या। मेरे जाण की हिम्मत सै, अर जब तक खाट में बैठा रहूंगा ना, न्यू ही रहेगी। अर काम करण लाग जा ना, तो देह ही काम मांगेगी। ठीक है, आज न्यू कहा करे, आदमी जितना खावे उतनी भूख और सोवे उतनी नींद। काम करे तो दूणी बीमार हो जाओगे। हाँ, काम करे तो कोई बीमार होया है? तो बीमार हो तो दूणी नहीं होगे बीमार। काम करे तो देह ही स्वस्थ रहा करे, समझ गई? मेरी थोड़ी ना मानना है, अपनी अपनी चलाओगा। अर मैं नी जाण दूं अपने काम पे, पहला बताऊं हूँ। क्यों ना जाण दे? आपने मेरी कसम लाग जा, आप काम पे गए थे। ले भाई, इब या कसम कित तै आगी? किसी बात करै है, ऐसी कसम देगी ना, भूखी मरेगी अड़ै बैठी बैठी। भूखी मर लूंगी। देख, मेरी बात सुण ले स्याणी, या कसम तार दे अर मन्नै काम पर जाण दे। ना जाणा काम पे, मन्नै डर लाग है, आपकी तबीयत घणी खराब हो रही है पहला ते। अरे कुछ ना हो रहा, हो जाऊंगा मैं सै ठीक। ठीक हो जाएगा ना, जब मैं आपे कह दूंगी, अक इब चल्या जा। हाँ, तू चली जा, तन्नै भेज दूं काम पे, हैं, इज्जत का बट्टा लगवा लूं, अर गैल मेरे भाई की इज्जत का। ना, ना, ऐसा काम मैं ना करूं। इज्जत का बट्टा क्यों लगेगा? अरे और के होगा? काम करे तो इज्जत का बट्टा लाग्या करे। दुनिया कमावै है। दुनिया कमावै है, लेकिन घर की बहू बेटी नहीं। माणस जीवै है इब्बे, मरे कोन्या है। तो तेरे मारे तो कर रही हूँ मैं। मैं तो ना देख्या जाता। अरे मैं भी तो थारे मारे मरण लाग रहा हूँ, और मन्नै के चाहिए है लगता है, हैं? बात सुण, या कसम तार दे, मैं तन्नै फेर कहूँ, अर मन्नै काम पे जाण दे, जा टिप्पण ल्या दे। मैं ना जाण दूं काम पे, अर ना मैं कसम तारूं। ले बोल भाई, या बिना काम की पायां में एक और बेल बांध दी। काल नै के मैं उल्टी सीधी बण के हम क्या लागांगे? इसा बुरा क्यों सोचै है? दिमाग में अच्छा सोच ले ना, अच्छा ही बणेगा, अर बुरा सोचेगी तो बुरा बणेगा। उल्टे दिमाग की लुगाई। हाँ, मैं उल्टे दिमाग की लुगाई हूँ। फिर इसका मतलब तन्नै रोटी भी पो के टिप्पण में ना घाली थी, है ना? मेरे आगै न्यू झूठ बोलण लाग रही थी। मन्नै बेरा नी। ले। रोटी क्यों घालूं थी मैं? मन्नै दिखण लाग रही चौड़ पड़ी। लुगाई चालण दे, मैं न्यू कहूँ, काम करे बिना किम्मे नी बणेगा। आप है ना लेट जाओ और आराम कर लो। सर पर कर्जा चढ़ गया ना, सारी उम्र इस छोरे नै दुखी करेगा। दोनों मिलकर कर लेंगे। इसी कसम दे के इसा बांध के बैठा दिया। जा इब एक काम तो कर ले मेरे कहण तै, उड़ै चल जा अक्षय कानी, ठीक सै? किमे राशन पाणी ल्या अर किमे पैसे ल्याइए अक्षय कानी तै, मेरा नाम ले दिए, ठीक सै? यो काम तो कर लेगी। देख स्याणा, इसा भाई भगवान सब नै देवै, और वो के म्हारे तै क्याहें नै नाटै है, पर वा बात सै, रोज मांगते हाण शर्म आवै है। बावळी, मजबूरी का कोई मोल कोनी होंदा। Our new कह्या करैं, अपणे का दर्द अपणे समझ सकैं हैं। ठीक है, जा, चली जा, ल्या जा। ठीक सै, ले तू कह तो मैं ले आऊंगी। हाँ, जा। ऐसी बावळी लुगाई है, बता, सहज सहज काम करण लागो है, ठीक हो जाए। आदमी घर तै बाहर लिकड़ैगा। खुशी। आगी मंगती। अर मैं न्यू कहूँ खुशी, आज वह जवाब देणे हैं के मुड़ के नी किमे मांगण आवै, अर मांगण के इस घर में कुकरे भी नी आवै या, ठीक है? किमे तू सुणाइए, किमे मैं सुणाऊंगी। इसी बिक जाएगी या के मुड़ के इसका आण नै जी नी करेगा। खुशी। उस तै पहली उसकी माँ भी खड़ी है। के काम सै? मौसी, आई तो काम ती थी। हाँ, काम में आवै है, वो तो आंदी कोनी। अर वो भी मोटा ए काम आई होगी, सुणा। मौसी, थारे बेटे की तबीयत खराब हो रही है और थोड़ा सामान लेण आई थी मैं तो। हाय, वो बेटा कदे ठीक होवैगा कोनी, कमा के खाओगे कोनी। मेरी बात बता, तमने तो मांगण खाण का एक यो काम सा बणा लिया, मिल जा फ्री में। आए मौसी, कमा के तो खावै था, ये भरी बीमारी किसे के हाथ में है? जीजी, पहले तो मैं भी न्यू सोच्या करती के मजबूरी है, पर डेली डेली मांगणा अर मेरा आदमी रुपये देण लाग जा, वे भी कम पड़ जा है, जो मेरे तै छुप छुप के वो हमने रुपये दे दे है। जीजी, छुप छुप के कौन से रुपये ले लिया हमने? और लेती। दवाई गोलियां के दिए थे अक्षय ने फिर तो। मेरी बात सुणे, इब वो बीमार हो रहा है, आड़ै अस्पताल है, अक खुशी डॉक्टरनी है, अर पीसे लेण आगी, आड़ै के बैंक सै, और गाम मर ग्या के, और कड़ै भी मांग लिया करो, थारी तो आदत हो रही है मांगण की। मौसी, अपणे काम आया कर, मैं तो अपणी समझ के आई थी। हमने अपणे मत मान्या करो, अपणे मान मान के हमने सारा घर लुटवा दिया, मेरा आदमी तो रहे। अरे बेबे, तू भी या बात कहे। तो मैं ना बोलूंगी तो? मेरे तै फालतू थारी मेर लेवै वो, थारा नाम लेते तो मेरे के थप्पड़ थमावै है, तेरी वजह तै तो हो रहा सब कुछ। बेबे बहुत दिन चुप रही, अर कौन लुगाई है जो आपका घर खुआ देगी, आपका आदमी की कमाई खुआ देगी? हाथ पैर सै, वो बीमार होगा, तू कमा लिया करे। मौसी, मैं तो कहूँ थी। फिर कहे तै काम थोड़ी नी बणै, कहे तै धन थोड़ी नी जुड़ै, कहे तै काम थोड़ी नी चालै, तो करणा पड़ै काम है। ले, हैं? या तो एक रो के सुणा दे है, अक्षय आगे भी न्यू रोती होगी, उसनै भाभी की दया आ जाती होगी, ले भाभी ले जा पीसे, ले भाभी ले जा सामान है। मेरी बात सुन ले। वो तो बिना दया के ही दे दे है। मौसी, इसा कुछ कोना जिसा तू समझ रही है। ए, ना, क्यों? मौसी का आँख कोनी, मौसी का कान कोनी? समझ भी हमें रही है के इतनी होने के बाद भी। मौसी बेदिमाग की कोनी, मौसी बहुत स्याणी है, मौसी ने दुनियादारी देखी है, अर तेरे बरगी तो लांघणी ए देखी सै। आए मौसी, या खुशी तेरी बेटी, मैं तेरी कुछ ना लागती? लागै सै, सुथरी ढाल कमा ले, खा ले, हैं? लगदी क्यां तै कोनी? विधवा हो, घणी दुखी हो, तो छाती कै ला ले, ये लोग रे, हैं? आए मौसी, ओड़ बात भी क्यों कहे विधवा वाली तू? तम तो इसा काम कर रख्या बारे ने। मेरी बेटी का घर पाया के उजाड़ना है? तम तो दोनों हाथ लाग रहे हो ढोण तै। दे दे, दे दे, रुपये भी दे दे, और सामान भी दे दे, दे दे। तू भी इसे बरगी हो रही है। मैं क्या ढो रही हूँ माँ? थोड़ी तो शर्म कर ले, इतनी उठा के चल के आ गई। बेबे, समझा कर म्हारे दुख नै तू। हाँ। कितने दिन समझूं? समझ समझ के तो वो घर डिगा दिया। दुख ना था, वो एक ठिकान था ऊपर। क्यों ना था, आश्रम सै के रे, हाँ? लेबर आपणे है, किस किस का दुख समझां? थोड़ी तो शर्म कर ले, अब कति माणस मरवा के मानेगी। मेरी बेटी का घर उजाड़न में, आग लाण में कोई कसर कोन छोड़ राखी तन्नै। मन्नै तो तन्नै बेटी कहंदे भी शर्म आवै है। मौसी, मेरे तो बालकां बरगी है। फिर बालकां बरगी तो वो कोन लागता, उस धोरै रपिये लो, थोड़ी तो शर्म आनी चाहिए। बालकां धोरै रपिये लिया करे, आ है जब मुंह उठा के उरे खड़ी हो जा है। मैं न्यू कहूँ, जा थोड़ी बहुत भी तेरा शर्म हो, थोड़ा बहुत भी दिमाग हो, मुड़ के इस घर कानी ना देख लिए। और आ भी गई तो आज तो तू पैरां तै चाल के जाओगी, मुड़ के इसा हाल करांगे, पैरां तै चालण जोगी नहीं छोड़ूंगी, या न्यू कोनी मानना है। अरे हाँ, उसके सामने किमे बात कहने की जरूरत ना है, तेरी आदत है उसके आगे रोण की। हाँ, अब से आगे सांस भी नहीं पाड़ दोगे। ठीक। कोई जरूरत कोनी है, मैं गई थी, यो करया था, वो करया था, जब मन्नै बेरा पट गया, मेरे तै बुरा कोई नहीं होगा। बेबे, आज आज दे दे, बाकी तो ना। पूरा हाँ। और उसने भी ना कह दिए, और लिकड़ ले उरे तै। आज आज। क्या इस घर का देख ना लिए, नाक से न बोल जाएगी। ये मगरमच्छ आले आंसू हमने ना दिखावे, बहुत खा लिया तन्ने लूट लूट के ने। देख ले खुशी, तन्ने उजाड़ के छोड़ेगी, लुगाई का शर्म नहीं, हैं? और माँ इतनी सुन गई, फिर भी तो खड़ी खड़ी सुनन लाग रही थी। मुंह ठा के ना आगी, बीमार हो रहा है, राशन कोनी, रपिये कोनी, जणू तो आड़े में हमने जमा ए भंडार खोल रख्या चीजां का। हाँ, हमने ना खोल रखा, खोल तो उनने रखा, उनकी वजह से हिम्मत हो रही है। ए, राख दे खुशी, बहुत दिन हो गए, तन्ने आँख से जमा ढीला छोड़ रख्या, के समझा कोन सकती उसने? बात इब जमा आखिरी आली, पांच सीट पक जा रही, आ जान दे उसने। कह दिए माँ, मैं तो कोनी वो बस में। आ गई तू? आ गई। के बात, न्यू मुंडा मुंह कर क्यों कर रही है? के हो गया? ले, अरे रोण क्यों लाग रही है? के बात होगी? बात तो बता। स्याणा, मैं गई थी अक्षर के। फिर के हो गया? मौसी ने खुशी ने खूब बेइज्जती करी मिलके कती। तेरी बेइज्जती करी है? हाँ। न्यू कह तू के रांड हो रही है, कमा का ना खा सकते, थारे टूट रहे हैं। मैं तन्ने कहूँ था ना, काम करना जरूरी हो है, काम करना जरूरी हो है, पर तू भी तो ना मानती ना, हैं? फिर काम तो जब करोगे नहीं, जब आपकी हिम्मत होगी। अरे, हिम्मत तो करी होया करे, ठीक है, दूसरे के कांधे पर धर के बंदूक नहीं चलानी चाहिए, समझ गई? अरे बता, तेरा घल्या हुआ गोली है, ये बात अक्षय ने बेरा लागेगा तो उसके घर के भी नाश होगा ना। गुले गुले कोने स्याणा, उनने तो धक्के मारे मेरे। धक्के मारे हैं ना, अक्षय ते या बात मत ना बताइए, अक मेरे धक्के मारे हैं ना, वो घर ने जाके ना उन गैल घुलेगा और बिना काम में मेरे भाई का घर उजड़ जाएगा। मैं ना चाहता म्हारी वजह ते मेरे भाई का घर उजड़े। ठीक सै। अक्षय ते ना बताऊं मैं। अर न्यू करण में कोई फायदा कोना, कमाणा पड़ा करे। आपां खुद कमावांगे ना, जब खावांगे। सुन गई, आगे तो मत ना चाहिए। अरे बस, मैं के जाऊं थी, वो तो तन्ने कह दी, जा तो चली गई मैं। इस मारे तो कहूं थी कि तो काम कर लूंगी, मैंने काम की बात कर रखी है। तू रहण दे, मैं कर लूंगा काम, ठीक सै? और एक आध दिन मां संग हो जाएगी, फिर चला जाऊंगा, फिर तो अपनी कसम ने उल्टी लेगी, हैं? ठीक हो जाएगा दाऊ, जब कसम उल्टी लूंगी, इतना ना लूं मैं। हाँ, इतना भूखे बैठे रहांगे। अच्छी बावली लुगाई है। अरे कुत्ते आदमी, कम तै कम न्यू तो बता देता, काम पै कोनी आंदा। तेरी वजह तै मेरा काम ठप होया पड़ा है। मैं उस दिन का बीमार पड़्या हूँ। तो मुंह माथा तो फूक देंदा, बीमार पड़्या हूँ। अरे वो 5000 रुपये खा गया म्हारे, वो देणे भी होया करे। किसे नै सही कही है, गरीबां के पीपे में चून आ जाए ना, जिद वो किसे नै कोनी देख्या करे। के बात होगी जी? बस। सही कहण लाग रहा हूँ जी के। रुक जा, थोड़ा ठीक हो जाऊं मैं, फिर आपके काम करके आपके रुपये तार दूंगा। मैं रुपये कोना रखदा, पर उस दिन का बीमार पड़्या हूँ, मेरा सांस सा ना जुड़ता। अरे किते ना गोली लाग रही तेरे, किते गोली कोनी लाग रही, खामखा डोंडरे करण लाग रहा तू। खाट में तै उठ के चालण की हिम्मत कोन्या, वो कह्या करे ना, जिसकै लागे वो जाणे, बस वा बण रही है। कोई बात कोन्या, आपके 5000 रुपये हैं और उसका कर्जदार हूँ मैं, देऊंगा, वो आपके राखता कोन्या। देऊं कोनी, कढवा जाणू मैं, कदे न्यू सौदा हो राखदा कोनी। ना, ना, इसी कोई बात कोनी। आपके रुपये ना एक दो दिन में काम करके अर मैं तरवा दूंगा। एक दो दिन पाछे काम करण लाग जाऊंगा, बस 2 दिन की दवाई और रह रही है। काम करण लाग जाएगा? के तू दमा दमा बताओ, के बताओ यो? मैं कोन काम पर राखूं तन्नै, कदे न्यू सौदा हो, हमनै और बीमार करेगा। बीमारी का घर है। हम देवांगे जी आपके रुपये हाथ जोड़ के। कोई बात ना। न्यू भी क्यों बोलो आप? महीने 20 दिन का टाइम दे दो, हम आपके रुपये आपके घर नै पहुंचा देंगे। महीना 20 दिन कोनी, 15 दिन का टेम देऊं हूँ। अगर 15 दिन में भी नहीं आए ना रुपये, तो मेरे तै बुरा और ना जानियो तुम। चलो कोई ना, 15 दिन में आपके रुपये हाथ जोड़ के आपके घर नै पहुंचा देंगे, कोई बात कोनी। ठीक सै। ठीक सै। देख्या, मैं कहूँ था ना तन्नै, काम करणा बहुत जरूरी है, बहुत जरूरी है, अर तू मन्नै जाण ना देती। कित जाण दूं आपनै? आपनै ना दिखती अपणी हालत? हालत तो दिखै है, पर या हालत भी तो देख ले। मांगणिये किस तरियां चक्कर काटै है। एक गरीब मजदूर आदमी का न्यू जीणा हराम हो जाए। अगर उसकै हारी बीमारी हो जाएगी ना, उस पर भी विश्वास ना करते लोग, न्यू कहेंगे फंड कर रहा है, और वो कहे गया, देख ले। कोई बात ना, चाय बना दूं आप एक कप? पी ली चाह। मन्नै कोई भगवान बस इस तरह गरीबी मत ना दिए। हद ए कर ली, हैं? जड़ै नी कोई ओड़ै मानना, ओड़ै के रहना। माँ, ठीक है, चाल पड़ी। जाऊं, घरां जाऊंगी, जड़ै इज्जत नहीं हो, कदर नहीं होनी, और जोड़ै मानता नहीं होना, ओड़ै नहीं रहना चाहिए। बैठ। कौन ना मानता तेरी, न्यू बता, के कदर कोनी? बटेऊ कोन मानता, अक्षय कोन मानता। के बात होगी, किमे कह दी के? कह दी? और के कहूँगा, के मेरा सिर फोड़ेगा? हैं? ये मैं उसनै बेटा मान्या करदी, वो मन्नै माँ कोन मानता। माँ, मन्नै तो पहले आई थी, उन तक कहनी भीत में माथा मारणा है। आए, तो फिर एक दिन जमा बर्बाद हो जाओगे, फिर मेरे धोरै ना आइयो। न्यू ही समझ में आओगी माँ उनकै तो, मैं तो तेरे धोरै आ जाऊंगी, पड़े रहोगे इन भाई ना, मैं तो तन्नै भी कोनी पड़न दूं। तन्नै मैं कितने दिन हो गए समझांदी नै, तू एक अक्षय नै काबू में कोन कर सकी, तू के करेगी? तेरी माननी माँ, मेरी तो जब मानेगा, तेरा ही मान कोन राख्या उसने तो। ए सासू का अर बहू का फर्क हो है, समझ गया? तू उसकी लुगाई है, मेरी क्यों मानेगा वो? वो तो न्यू सोचेगा, भाई इसनै, मेरी सासू नै तो मेरा भाई अच्छा कोन लगता। इतनी बात है, आज एक जोटा समझाया और फड़का मार कै, ओ के माँ जी, ये कोई आपकी बात है के माँ जी, न्यू थोड़ा नहीं होया करे है के माँ जी, भाई तो कोई भाई है फिर भी मेरा। ले, मैं न्यू कोई इसे भाई कोनी होंदे, कसाई हो, निरा खाण का बना दिया भाई तो। और मेरा गात बड़ा है, क्यों? मेरा जमाई है, तू मेरी बेटी है, नहीं मन्नै के आस थी, दुनिया कुआं में पड़ो। माँ, जी तो मेरा भी जळै है, किसनै कहूँ? तेरे आगै तो मैं चल मेरे सुख दुख की बतला लिया करती, इब तू चल जाएगी, फिर मैं किसकी गैल बतलाऊंगी? किसकी गैल बतलाओगी? बैठी रही एकली घर में, वो तो ओड़ै रहेगा, और बलक नहीं तो घर आए जाओ, तो ओड़ै रोटी पुआओगा और खाओगा भाभी धोरै। और मेरे धोरै फोन भी ना करदी, मन्नै ना कही कुछ। कोनी माँ काबू में आण का। काबू में आण का, सौ सौ बारी समझाया, बेटी इसका, उसके ऊपर काबू कर ले, इसनै समझा ले, इसनै मना ले, लेकिन ना, तन्नै तो मामूली सी बात लागै है। माँ, मामूली क्यों लागै है? घर तै रपिये जाण लाग रहे, घर तै सामान जाण लाग रहा, अगला जब बैठा के दिया हुआ है, मेरे के दुख कोनी होता? मैं न्यू कहूँ, लुगाई काबू करण पै हो ना, तो इस भगवान नै भी तळै तार लिया हुआ है। मरे आदमी नै जिवा दे, जिंदा नै मार दे, लुगाई में इतनी ताकत हो है, लेकिन तेरे यो एक अक्षय नहीं काबू में रह्या। कर लिया माँ काबू में। लिया माँ काबू में, बेरा नहीं यो के खा के जाम्या था इसकी माँ नै, सुणदा है कोनी किसे की, भाई भाभी, भाई भाभी, अरे देश के है। भगवान मान के पूजा उननै तो। इसनै न्यू कोनी, इसनै न्यू कोन बेरा, हैं? तेरा कोई आण मेल कोनी। के सुथरी पटाखा सी तो छोरी दे राखी है। भैया कहेगी मैं न्यू ए रहूंगा, अर सासू धोरै रहण लाग री। किस चीज की कमी है? मुंह मांग्या धन दिया था, के था इनका? भाई ने नौकरी ला दिया, भाई ने पढ़ा दिया, फिर के शान कर दिया? वाह, मन्ने रोका ना। माँ ना जाने। मैं न्यू कहूं खुशी, तेरे खातर मैं रह जांदी, इब उस दुश्मन की मैं शिकल देखणा नहीं चाहती। क्यों? वो तन्ने भी परेशान राखै है, अर मन्ने बेरा है, वो मैं आड़े रहूं ना, वो खुश कोनी, ऊपर ऊपर तै खुश है, बेरा उसका भीतर। हाँ, फिर ना खुश होगा वो तो, नू चाहूं और उसके भाई भाभी ने और लेकर बाड़ लिया, नू थोड़ी ना रखे जावे हैं। फिर मैं क्या करूं, मैं कुकर बैठी रहूंगी आड़े थारे खातर? वो काम तेरा है। तन्ने भी गैल छुड़ानी हो है। गेल छुड़ानी हो, फिर मैं आराम की जिंदगी हो, सुख हो, भाई हंसदे बोलदे सही रवां, फिर तो रहूं। ये तो कस कलेश हो गया बेटी रोज का। अर मैं क्यूकर जी लूंगी माँ फिर तेरे बिना, क्यूकर रहूंगी? मन्ने के बेरा, जी लिए, हैं? नहीं जीओगी तो और क्या करेगी? तन्ने तो रहना है। आज माँ, आज तो होली, आज आण दे उसने, मैं बताऊंगी। आण दे। के तो के भाई भाभी के मैं। बस कर दिए फैसला, और फैसला करके मेरे धोरै फोन कर दिए, ठीक है? और मन्ने इब दादी ने रोका ना, और कह दिए माँ तो पूरा गुस्सा होके गई है। नहा तो जा फिर। तन्ने नहाण की पड़ रही है, मेरा तो 1 मिनट नहीं रहण का जी करता आड़े। मन्ने तो आड़े बस न्यू दिखै है, जणु कैद होगी, लिकड़ नहीं आड़े तै मैं, ठीक है? फोन करके, पहुंच के फोन कर दिए। कर दूंगी, बस मन्ने तेरी ये सोच रहेगी तो। कोई ना, ज्यादा टेंशन ना लिए, आराम से जाइए। अरे घणी स्यामी ना बोलिए, बेरा कोनी, भाभी का अर भाई का बकायड़ा कदे तेरे मार दे, बच के रहिए। ना माँ। दिमाग ते काम लिए। ठीक सै। छोड़ना हूँ के? ना, भीग जूंगी, बेरा बस स्टैंड का। ठीक। स्याणी, की करण लाग रही है? तन्ने तो तवा ना चढ़ा राख्या, रोटी कित तै बनाओगी? तन्ने बेरा है, चौपटे में न्यू काम ना मिलता, टेम तो जाओ ना, जब किसे ने काम मिले है। तो स्याणा, रोटी क्या की बनाऊं, कुछ भी कोन्या घर में। कुछ भी कोन्या? अरे, कम से कम वो चावल पड़े होंगे, मूंग पड़े होंगे, थोड़ी बहुत मूंग चावल की खिचड़ी बना देती, खा के चला जांदा। आज की मैं मच्छी हो रही है। ना दाल, ना चावल, ना चीनी, ना पत्ती, कुछ कोन्या स्याणा अपने घर में। अच्छा, ये तो सारा सा होया। देख, भगवान ने किस मोड़ पे ल्या के खड़े कर दिए। न्यू कहा करे, चांच दी है ना, तो चुग्गा भी देगा। पर आज देख, म्हारे धोरै चांच तो सै, पर चुग्गा कोन्या। किसे मजबूर करके बैठा राखे इस भगवान ने। मैं न्यू कहूँ थी। कुछ ना, ठीक हूँ मैं, चिंता ना करे। मैं न्यू कहूँ थी, आप है ना, आधे दिन काम कर आओ किते और उसके पैसे मिल जाएंगे। जाऊंगा, और न्यू के काम चले है, अपनी तो देखी जागी। भूखे सूखे रह लेंगे, पर वो छोरा आवगा स्कूल ते, अरे उसने तो रोटी जरूरी है ना, उसका तो रोटी होनी चाहिए। देख, मैं जाऊंगा जरूर, हिम्मत करके शाम ताई काम करूंगा, 100-200 क्यों, 300-400 ल्याऊंगा, कम से कम 2-3 दिन का राशन पानी तो आवेगा, है? शांति ते टाल मारियो, आधे दिन कर आइयो, और उससे के मारे कर रही हूँ, अक दो रोटी छोरे ती बना दूंगी। मेरी बात सुन ले, आपां तो 2-4 दिन भूखे भी रह लेंगे, समझा मजबूरी ने। वो बालक सै, उसने ज्ञान कोन्या, अर पढ़नी है बालक ने, टाइम पर रोटी पानी तो मिलनी चाहिए। अरे लोगां के बालक इस दिमाग ने चलाण ताई बादाम खाएं, म्हारे रोटी भी कोन्या। अरे वो रोटी तो टाइम पर नसीब हो जानी चाहिए। चल। के कर सकां स्याणा। ठीक सै, तू कर ले, मैं जाऊँ काम पर। किते न किते तो मिलाएगा कि हमारा नाम का सारे किते तो भगवान रूस रहा है, हैं? ठीक किते सै, तो देख लो, भगवान किते बन जाए तो बात। म्हारी भी सुनाएगा। बहु पीछे लाग लिए म्हारे तो राम जी कती। माए। हाँ बेटा। रोटी राटी नहीं बना रखी के? रोटी घाल दे रहा बना। बेटा, रोटी कित तै बनाऊं थी? क्यां तै माँ? सारा सामान खत्म हो रहा है और तेरा बाबू गया आज दिहाड़ी पे। आधे दिन के गया है? हाँ। बीमार हो रहा थारा बाबू तो। फिर के करां बेटा, मजबूरी है, वो भी तेरे मारे मरे है। फिर मैं चल्या जांदा, मेरे ती बता देंदा, बाबू का नाम की दिहाड़ी मैं कर आऊं। बेटा, इब तेरी के उम्र होगी कमाण की? उम्र की बात कोनी माँ, फिर बाबू घणा बीमार हो रहा, फिर और घणा हो जे बीमार, फिर के करां पी, फिर कित जावांगे? तो मन्ने तो कही थी तेरे बाबू ते, मैं कर लूंगी, मन्ने भी ना जाण देता, और तन्ने कित जाण देगा वो? महीना 20 दिन मैं कर आऊं तो मेरा के बिगड़ रहा? कोई बात ना, आधे दिन कर आवैगा और दो रोटियां का जुगाड़ हो जाएगा और अपना कर लेंगे थोड़ा बहुत। ठीक सै माँ, इब तो यार तड़का तो ना जाण दिए, मैं चल जाऊंगा। ठीक सै बेटा। कर ले तू काम। अंकुश, अंकुश रे। आ गए आप? आ गया। बणा बणाया ले आए आज तो आप। ना, बणा बणाया कोन्या। सही करा, ले आए, अंकुश नै करड़ी भूख लाग रही थी। यो के है? ले, के हो गया? जीव हत्या। इस पापी पेट खातर है ना, अर या भूख बेरा नी के करवा दिया करै। अर यो पेट के जो कुछ करवा रहा है ना, यो ऊपर आला करवा रहा है, समझ गई? अरे छोरा न्यू भूखा मरदा ना देख्या जा, तन्नै बेरा है। देख, ये मांस मीट खाणिया धोरै मैं बैठणा भी पसंद नहीं करदा, पर न्यू कहा करै, समय बेरा नी इंसान कन के करवा दे। छोरा न्यू भूखा मरदा ना देख्या जा, बस उस बात खातर ले आया। स्याणी, बस भगवान नै यो मंजूर हो के बेरा इसनै पण अर छोरे तै खवा दे, कम तै कम वो तो भूखा ना मरेगा। 70 जगह हांड लिया, कित्तै काम ना मिला, सारे धक्के खा खा आ गया। कोई तो न्यू कहै, तू बूढ़ा हो गया, तेरी आसंग कोन्या, तेरे तै 20 किलो बोझ ना चालता, तू के काम करेगा, तेरे तै तसला नहीं उठता, पांच ईंट ना चालती, किस किस के ताने सुणूं बस। ठीक सै स्याणा, मैं समझ गया आपकी बात। समझ गई ना? तो जो भगवान करवा रहा है ना, वो कर बस। बनाऊं मैं। बना ले। खुशी भाई, एक काम कर, रोटी खा ले, आज तो भूख लाग रही है। स्याणा, आज मेरी आसंग कोनी, ना बनाया मन्नै। अरे तो कम से कम बता देंदी फोन पे, मैं लेके आ जाऊं और किमे। ईब ऑर्डर कर ल्यो। कर दूं ऑर्डर, बता के खाओगी? अरे ना, ऑर्डर करो, ज्यादा भाई आले बण्या करो। थारे भाई नै टोक के देखो ना आज। मतलब, उसनै कहो वो लेके आवै? वो लेके क्यों आवैगा? जाके देखो नै, वे उरै मांगण आ जाया करै मिनट मिनट गैल, कदे रपिया अर कदे सामान। आज जाके देखो। उनका बण्या होड़ा तो पसंद भी ना होगा। देखो तो सही। कहणा के चाहो है, वो नाटैगा मन्नै? देण नै उनके पास है भी के, मना ही करेगा। मेरा भाई गरीब जरूर है, लेकिन दिल का अमीर है। और मैं ये कह दे रहा भाई, मन्नै किमे खाणा है, जांदे नै भाई भी ले आया। देख रखा है दिल का अमीर। तो एक काम कर फिर, छोड़ फिर तू, आ जा, ओड़ै खुआ के ल्याऊंगा तन्नै। देखो, कदे खाली हाथ आणा पड़े। चाल तो सही। चलो। आजा। देखूंगी थारा भाई नै। स्याणी, पेट भर गया, पर है ना, आत्मा में दुख बहुत घणा है। दुख तो होना ही, जीव हत्या तो करते हैं। यो मलाल बेरा ना कद ताईं रहेगा, हैं? भाई। अक्षय। आजा। भाई, आजा, बैठ। बैठेंगे भाई। अरे, आज किस तरह है? भाई, मैं तो न्यू आ गया, आज की थोड़ी तबीयत खराब थी। बोड़िया का? क्या हो गया? बस। क्या हो गया बेटी? बुखार सा हो रहा था, तो इसने किमे बनाया कोनी, मखा चाल फिर भाई कै खा लेंगे। डॉक्टर कै नहीं दिखा लेंदा, और पहले बता देंदा, तेरी भाभी नै खिंदा देंदा, तेरी भाभी संभाल देंदी इसनै। इतनी दिक्कत कोनी, बस न्यू था खाणा पीणा कोनी बण्या इस पे, मखा आड़े खा लेंगे भाई कानी आज का। फिर अक्षय, मन्नै बता देते, मैं बणा आती घर में। अरे भाई, खा भाभी, बनाना क्यों है? थमने बना रखा होगा किमे। अरे हमने किमे ना बनाया भाई, हमने भी ना खाया किमे। भाई, धरया तो है टोपिया। अरे यो तो दो-तीन दिन का धरया है नी। अच्छा। हाँ। भाई, भूख लाग रही है, बना देंगे थोड़ी देर में। थारी आँख फूट रही है के? दिखे कोनी बना धरया? नू कह दो-तीन दिन का, या थाली धरी, पेट भरी बैठे हैं। आज एक बार टोक दिए तो इनका रोना पड़ गया। मैं थमनै तो पहले ही समझाया करती। तो भाई के झूठ थोड़ी बोलेगा, नू बताओ तो पहले गए हैं बर्तन। बोड़िया, इसी कोई बात कोनी बेटा, तू मन में गलत समझ रही है। खड़े होकर देखो। ना। मैं इसका मैं पूरा कर दूं भाई। अरे किम्मे कोन्या अक्षय, इसमें किम्मे कोन्या। अरे तो भाई, भाई बात सै, या तो चुप हो जाएगी। अरे दो-तीन दिन का धरया है यो। चुप मैं जब आऊंगी ना, जब या बात सच होगी। अरे रुक जा भाई एक बार। अरे अक्षय, तू भाई पे भरोसा कोन्या? मैंने कहने लग रहा, दो-तीन दिन का धरया है। भरोसा है भाई, पर वो क्या करो, लुगाई की मत है नहीं सी है, अगर उन्हें थोड़ा दिखा दूंगा तो मान जाएगी। जो विश्वास करा रहा वो तू भी कर लेगा, दिखाए तो किमे घणा करेगा। मेरी मान तो एक बार रुक जा। अक्षय। अरे रुक जा भाई, एक रुक तो सही। अरे एक बार रुक तो जा भाई। अक्षय, किमे कह दो, यो भी झूठ है। ये तो भाई कहंदे नै शर्म आवै मन्नै तो। भाई, ये काम होगे, हैं? अरे अक्षय भाई, तू गलत सोच रहा है। एक बार न्यू तो देख ले, इसमें है के? मैं गलत ना सोच रहा, सोचा करता, या मेरे तै समझाया करती। जै एक दिन तन्नै किमे करणा पड़ गया ना, पीछे हट जाएंगे। अर तू उन खातर जमा पागल होया रहा है। अक्षय। कदे नहीं मानी, इतना गंदा आदमी लिकड़ सकै तू। भाई, एक बार टोपे नै फेर। अरे मैंने देख लिया। एक बार फेर तो, आंखां तै धोखा भी हो जाए रे भाई, एक बार फेर तो उघाड़ के के देख लूं, के देख लूं? न्यू तो साफ दिखण लग गया। इसका मैं है के अक्षय, एक बार देख तो ले। अरे तो सब्जी बना रखी है। भाई, सब्जी न्यू तो देख ले, क्यां की बन रही है। एक बार टोपी में नजर तो मार। खाई कोन जा, और क्या है कि हो, खा लूं और मैं भी। भाई साहब, भाई। इब भी कमी रहगी के? एक बार देख तो ले अक्षय। देख लिया रे। ये देखो रे खड़े खड़े। अरे, न्यू देख ले एक बार, किस चीज की बन रही है। भाई, वो तो तालू का है, गरीबी आ रही है, अर खाओ थम ये, हैं? ये सब्जी तो महंगे पड़े हैं। भाई, तू सोचै वा बात ना है। हाँ अक्षय, मानू हूँ महंगा पड़ा है यो, पर पैसा तो खरीदे जब, पर हमने मजबूरी में खाया है यो। अरे वा मजबूरी मैं बताऊंगा मेरे भाई के थी। अरे उड़े 5 घंटे खड़े होकर आ गया, किसी ने काम ताई नहीं दिया, और घर में खाण नै एक दाणा ताई नहीं। अरे मेरे घर में छोरा भूखा बैठा, मैं भूखा, तेरी भाभी भूखी। अरे यो जानवर रास्ते में मरया पड़ा था, यो मैं ठा लिया, वो बनाया है, खरीद के नहीं। अरे भूख मिटाण ताई। अर मन्ने न्यू सोची, जब मेरे भाई ताई ये चीज बताऊंगा ने, तो वो बहुत घणा दुखी हो जाएगा। पहले ही मेरा भाई घणा दुखी है। तो भाई, कम से कम मन्ने बता देंदा, मेरे धोरै आंदा तू। अक्षय, किस मुंह तै आंदा भाई तेरे धोरै, हैं? अरे गई तो थी तेरी भाभी। मतलब? हाँ अक्षय, गई थी मैं, पर खुशी ने और इसकी माँ ने मेरी वा बेइज्जती करी जो ना होनी चाहिए। इनने धक्के मार के भजा दी उड़े तै। खुशी, के कह ये? अरे भाई। श्याणा, सही कहवै है। आई थी जीजी एक दिन। अर मैं ना चाहूँ था अक्षय, अक म्हारी वजह तै घर में कोई रोला हो या थारे बीच में कोई विवाद उठे। तन्ने शर्म ना आई? हैं? म्हारे दोनों भाइयां फूट डलवाण चाल पड़ी तू, है? अर मेरे तै न्यू कहे, चाल उड़े तै। फूट ना डलवाऊं थी श्याणा, डेली डेली के खर्चे हों थे, खुद के घर नै ना होते के? अरे तो उसका भाई हूँ, मेरा भी फर्ज बनता होगा। तो थारा भी तो घर था श्याणा। तन्ने बहुत गलत करया है। और भाई, मन्ने माफ कर दे, मन्ने नहीं बेरा था। इतने बुरे दिन आ रहे मेरे भाई के, नहीं तो तन्ने बेरा है, या चीज होने नहीं देंदा मैं। तेरी गलती कोन्या, बस यो समय का चक्कर है, समय का चक्कर है मेरे भाई। आज तो बेरा पाट गया होता ना कि ना मेरा भाई सा। जीजी, मन्ने भी माफ कर दियो, मैं गलत सोच गई थी आपने, अर इन तै कह दी थी किमे किमे, अर आप तै भी उस दिन कह दी थी। बेबे, हाथ मत जोड़े, मन्ने कदे दूसरी ना समझी तू। भाभी, देख, पहले तो मन्ने बेरा कोन था, अनजाने में ये गलती होंदी रही। छोरा कित सै, उन्हें बुलाओ, अर आड़े रहना ही कोनी। बढ़िया तो कमरे बन रहे भाई, आज सुनवाई की भी। चल भाई। इब ओड़े खाओगे, ओड़े रहोगे, मैं कमाऊंगा ना, और तेरा इलाज कराऊंगा। भाई नहीं, जब बढ़िया आसंग हो जाएगी ना, तेरी दुकान करवा दूंगा, अपनी दुकान पे बैठ। रहने दो अक्षय, हम आड़े रह लेंगे। भाभी, इब इसने गलती का एहसास हो गया ना, या तन्ने कदे भी परेशान नहीं करेगी। म्हारे तै पहले ही घणी गलती हो ली, इब और बोझ ना करो। चलो। चल भाई। भाई, जिसा तन्ने मंजूर। चल, वो छोरा खड़ा सै, उन्ने बुला ले। चल भाभी, आजा।